ଜଗନ୍ନାଥ ପିଲାମାନେ ତୁମମାନଙ୍କୁ ସଂସ୍କୃତ ଶିକ୍ଷାୟତନରେ ପ୍ରକୋଷ୍ଠ ମଧ୍ୟକୁ ପୁନର୍ବାର ସ୍ୱାଗତ। ପିଲାମାନେ ଆଜି ଆମର ଏଇ କ୍ଲାସରେ ଆମେ ପଢିବା ଅଷ୍ଟମ ଶ୍ରେଣୀ ସଂସ୍କୃତ ସୌରଭମ୍ର ଗଦ୍ୟ ବିଭାଗରୁ ଇସ୍ପାତ ନଗରୀ। ପିଲାମାନେ ତୁମେମାନେ ଜାଣିଛ ଏ ଯୋଉ ଇସ୍ପାତ ନଗରୀ ଏହା ଆମେ ରାଉରକେଲାକୁ କହୁ। ତାହେଲେ ଏଇ ବିଷୟରେ ଆମେ ନିହାତି ଜାଣିବା ଦରକାର। ଏଇଠି ଆମର ବିଶ୍ୱ ପ୍ରସିଦ୍ଧ ଏବଂ ଆମକୁ ବହୁତ ସାହାଯ୍ୟ କରେ ଇସ୍ପାତ ନଗରୀ ଆମର ସମସ୍ତ କ୍ଷେତ୍ରରେ, ବୁଝିପାରିଲ। ତେଣୁ ଏହାରି ଦ୍ୱାରା ହିଁ ଅନେକ ଲୋକ ନିଜର ପେଟ ପ୍ରତିପୋଷଣ କରନ୍ତି, ଅନେକ ଲୋକ ଏଠାରେ କାମ କରନ୍ତି ଏବଂ ନିଜର ପରିବାରକୁ ପୋଷଣ କରନ୍ତି। ତେଣୁ ନିହାତି ଆମେ ଇସ୍ପାତ ନଗରୀ ବିଷୟରେ କିଛି ଜାଣିବା ଦରକାର। ତେଣୁ ଆମର ଅଷ୍ଟମ ଶ୍ରେଣୀ ବହିରେ ଏହି ବିଷୟଟିରେ ଦିଆଯାଇଛି। ଦେଖ, ତାହେଲେ ଆମେ ଆଜି ଏଇ ଇସ୍ପାତ ନଗରୀ ବିଷୟରେ କିଛି ପଢିବା। ପିଲାମାନେ ତୁମେମାନେ ଜାଣିବ, ତୁମେ ତ ଆଗରୁ ନିଶ୍ଚୟ ଜାଣିଥିବ, ଆହୁରି ଅନେକ କଥା ପଢିବା ଦ୍ୱାରା ଜାଣିଯିବ। ଚାଲେ ଦେଖିବା ଇସ୍ପାତ ନଗରୀ। ଆଗ ଆମେ ଟିକେ ରିଡିଂ କରିବା କିଛି ଲାଇନ, ତାପରେ ବୁଝେଇବା। ଦେଖ, विश्व प्रसिद्धां इस्पात नगरीं को वा न जानाति। ओडिशा राज्यस्य प्रमुख स्थानं राउरकेला एषा एव इस्पात नगरी रूपेण ख्याता। अत्र शंख कोयल नदीद्वयस्य संयोगात् ब्राह्मणी नद्याः उत्पत्तिः भवति। जनाः अस्याः नद्याः जलं नीत्वा कृषिं कुर्वन्ति। अत्रापि वेदव्यासस्य जन्मस्थली अस्ति इति जनश्रुतिः। एतत् एकं पुण्यक्षेत्रं भवति। एतस्य प्राकृतिक परिवेशः आकर्षणीयः। अत्र महान् अरण्यम् आसीत्। क्रमशः अत्र वेदव्यासाश्रमः, पवित्र गोशाला, वैदिक गुरुकुलाश्रमः, संस्कृत महाविद्यालयद्वयं च स्थापितानि। एतानि अस्माकं संस्कृतेः प्रचारं प्रसारं च कुर्वन्ति। पिलामाने एथरा आमे यार ओडिया एवं व्याकरण सहित ताको बुझिबा। देख, विश्व प्रसिद्धां इस्पात नगरीं, विश्व प्रसिद्धा अर्थात स्त्रीलिंग रे देछि, विश्व प्रसिद्धा इस्पात नगरीं। ताले इस्पात नगरी एटी स्त्रीलिंग शब्दटी, तेणु विश्व प्रसिद्धा इति तार विशेषण। विश्व प्रसिद्ध इस्पात नगरी को बा न जानाति। को बा संधि विच्छेद कर दबा, कह युक्त बा। कह माने किए से, बा माने अथवा। न जानाति न जानिछि। ताले एटी तुम मान पई प्रश्न, ए जो विश्व प्रसिद्ध इस्पात नगरी को किए बा न जानिछि, ता माने यार अर्थ है समस्ते जानती। बुझिपारलो। ओडिशा राज्यस्य, मो ओडिशा राज्यर प्रमुखम स्थानम राउरकेला। प्रमुखम स्थानम गोटे विशिष्ट स्थान, मुख्य स्थान राउरकेला हैला। एसा एब, एसा एठी स्त्रीलिंग होइछि, कारण इस्पात नगरी स्त्रीलिंग करा जाइछि। एसा एब, एहा ही, एब माने ही, इस्पात नगरी रूपेण ख्याता। इस्पात नगरी रूपरे प्रसिद्ध ख्यात। अत्र, अत्र कहले एठारे अर्थात एई राउरकेला रे, शंख कोयल नदी द्वयस्य, दुईटी नदी पिला माने, एक रे शंख, दुई रे कोयल, एई नदी द्वयर संयोगात, संयोगात मिश्रण फलरे, एकाठी हेबा फलरे ब्राह्मणी नद्याः उत्पत्ति ही भवति। ब्राह्मणी नदीर उत्पत्ति होइअछि। ताले ब्राह्मणी नदी केउ केउ नदीर सम्मिश्रण रे मिसी उत्पत्ति होइअछि ना, शंख एवं कोयल, एई नदी द्वयर संयोग रे ब्राह्मणी नदी सृष्टि होइछि। जनाः, जनाः कहले लोक माने, अस्याः नद्याः, एही नदीर, एही ब्राह्मणी नदीर जल नीत्वा कृषिं कुर्वन्ति। जल को नेई नीत्वा, पिला माने प्रकृति प्रत्यय हेबो नी युक्त त्वा, नीत्वा जल को नेई कृषि करन्ति। अत्रापि,
अत्र युक्त अपि अत्रापि एठारे वेदव्यासस्य जन्मस्थली ही अस्ति। एठारे वेदव्यासंकर वेदव्यास जी आमर महाभारतर रचयिता तांकर जन्मस्थली अस्ति इति जनश्रुति। इति कहले एहा लोक कथा लोकरे कथित अछि जे एइठारे अर्थात राहुलकेला रे वेदव्यासंकर जन्मस्थली रहिछि। एतत् एकम पुण्यक्षेत्रम भवति। एतत् कहले एहा माने जो राउरकेला एकम पुण्यक्षेत्रम भवति गोटिए पुण्यक्षेत्र अटे पवित्र क्षेत्र अटे। एतस्य प्राकृतिक परिवेश एहारो प्राकृतिक परिवेश परिवेश कहले पिला मान जानिच अर्थात तार चारिपट चतुर्पार्श्वरे थिबा अंचल आकर्षणीय आकर्षणीय अत्यंत सुंदर। अत्र महत अरण्यम आसीत। अत्र कहले एठारे एठारे महत अरण्यम आसीत आसीत माने थिला आगुरु एठारे महत अरण्य थिला विराट अरण्यटे थिला किंतु क्रमशः क्रमशः कहले आस्ते आस्ते धीरे धीरे अत्र वेदव्यास आश्रम एठारे वेदव्यासंकर आश्रम पवित्र गोशाला हैला गाई मानकर रहिबा पई गृह पवित्र गोशाला वैदिक गुरुकुल आश्रम जोठी कि पिला माने पढ़िबाकू जाउथिले वैदिक गुरुकुल आश्रम मान एवं संस्कृत महाविद्यालय द्वयम दुईटी संस्कृत महाविद्यालय च च कहले ओ स्थापितानि स्थापन करा जाइछि। एतानि अस्माकम एहा एतानि कहले एगुड़िक अस्माकम आम मानकर संस्कृते हे प्रचारम प्रसारम च कुर्वन्ति आम मानकर संस्कृति बा हमर अतीत गौरवर प्रचार एवं प्रसार करूछन्ति। हैला अस्मिन पुण्य क्षेत्रे एई पुण्य क्षेत्र रे अर्थात एई राउरकेला रे 1954 मिते वर्षरे 1954 मसिया सही वर्ष भारत सरकार पक्षतः भारत सरकारंक पक्षरु इस्पात शिल्पगारस्य निर्माण आरब्धम। इस्पात शिल्पागारस्य शिल्पयुक्त आगारस्य अर्थात इस्पात शिल्पगारर बा कारखानार निर्माण आरब्धम निर्माण करागला तैयारी आरंभ हैला। तदा तदा कहले सेतबळे भारतस्य राष्ट्रपति ही डॉक्टर राजेंद्र प्रसाद आसीत। सेतबळे भारतर राष्ट्रपति के थिले डॉक्टर राजेंद्र प्रसाद सह सह कहले से अर्थात राष्ट्रपति महोदय 3/2/1959 मिते 3/2/1959 मसीहारे सेही दिन शिल्पगारम उद्घाटितवान शिल्पगारर उद्घाटन करिथिले। बुझिपारलो अस्मिन शिल्पगारात अस्मात् शिल्पगारात एई शिल्पगाररु अस्माकम राज्यस्य देशस्य च आम मानकर राज्यर ओ देशर कृते कृते कहले पाई प्रभुतम अर्थ उपार्जनम भवति प्रचुर अर्थयुक्त उपार्जनम अर्थ उपार्जन हेउछि हैला रोजगार होउछि। सहस्रम सहस्रम जनाः हजार हजार लोक अस्मात् वेतनम प्राप्नुवन्ति एतिरु दरमा पाउछन्ति तेन परिवारान पोषयन्ति ताहा द्वारा परिवार मध्य पोषण करूछन्ति। तेणु एठी हमर लोकमानकर परिपोषण पाए गोटे मुख्य स्थान कहिले मध्य चले। अत्र अत्र कहले एठारे हनुमत बाटिका अस्ति एठारे गोटे विराट हनुमान बाटिकाटीए बगीचाटीए रहिछि। एसा अतीब मनोहारिणी भूमि एही राउरकेला अतीब अतियुक्त इव अतीब अत्यंत मनोहारिणी भूमि मनकू मोहि नेला परी भूमिटीए। अत्र सुविशाला हनुमत मूर्ति ही स्थापिता अत्र ए जो हनुमत वाटिका रे सुविशाला विराट हनुमत मूर्ति ही स्थापिता अस्ति। एटार गोटे विराट हनुमानकर मूर्ति रहिछि। एसा एसा कहले एई हनुमान मूर्तिटी एशिया महादेशस्य अन्यतमा उच्च मूर्ति ही भवति। एही मूर्तिटी हनुमान मूर्तिटी एशिया महादेश रे गोटे अन्यतम हैला उच्च मूर्ति अटे। राउरकेला कला नगरी इति परिचिता राउरकेला को
କଳାନଗରୀ ବୋଲି ମଧ୍ୟ କୁହାଯାଏ। ଏହାର ଅନ୍ୟ ଏକ ନାମ ହେଉଛି କଳାନଗରୀ। ଅତ୍ର ଅତ୍ର କହିଲେ ଏଠାରେ ବିଭିନ୍ନ ଭାଷାଭାଷୀ ଜନାହା ନିବସନ୍ତି। ଏଥିରେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଭାଷାଭାଷୀର ଲୋକମାନେ ମଧ୍ୟ ବାସ କରୁଛନ୍ତି। ଏସା ଏଇ ଯୋଉ ରାଉରକେଲା ଗୀତ, ନୃତ୍ୟ, ନାଟକ, ଚିତ୍ରକଳା ଭି ଗୌରବାନ୍ୱିତ। ତେଣୁ ଏହାକୁ କଳାନଗରୀ ବୋଲି କୁହାଯାଏ। ଏହି ରାଉରକେଲା ଗୀତ, ନାଚ, ନାଟକ ଏବଂ ଚିତ୍ରକଳା ପ୍ରଭୃତି ଦ୍ୱାରା ଗୌରବାନ୍ୱିତ ହୋଇଛି। ଅତଃ ଅତଃ କହିଲେ ଏଣୁକରି ଏକ ବାରମ୍ ଥରଟିଏ ହେଉ ପଛେ ଇସ୍ପାତ ନଗରୀମ୍ ଅବଶ୍ୟ ଦ୍ରଷ୍ଟବ୍ୟା। ଇସ୍ପାତ ନଗରୀକୁ ଆମେ ନିହାତି ଦେଖିବା ଉଚିତ। ଦୃଶ୍ଯୁକ୍ତ ତବ୍ୟ ସ୍ତ୍ରୀ ଟାପ୍ ଦ୍ରଷ୍ଟବ୍ୟା। ବୁଝିପାରିଲ? ତେଣୁ ଆମେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଇସ୍ପାତ ନଗରୀକୁ ଥରଟିଏ ହେଉ ପଛେ ଦେଖିବା ଉଚିତ। ପିଲାମାନେ ଆଜି ଆମେ ବିଷୟଟିକୁ ପଢ଼ିଲେ ଏବଂ ତାର ଓଡ଼ିଆ ଅନୁବାଦ ମଧ୍ୟ କଲେ। ଆର ପିରିୟଡ଼ରେ ବା ଆସନ୍ତା ପିରିୟଡ଼ରେ ଆମେ ଏଥିରେ ଥିବା ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର ଗୁଡ଼ିକର ସମାଧାନ କରିବା। ଏବେ ଆମେ ଏହାକୁ ଆର ଓଡ଼ିଆଟି ନିଜ ଖାତାରେ ଲେଖିନେବା। ମୁଁ ତ ଓଡ଼ିଆ ଗୁଡ଼ିକ ଲେଖିଦେଲି ବି, ତୁମେମାନେ ଦେଖିକିରି ଏହାକୁ ଭଲ ଭାବରେ ପଢ଼ ଏବଂ ଏହାକୁ ମନେ ରଖ। କାରଣ ଏଇଠି ଆମର ବହୁତ ସୁନ୍ଦର ବିଷୟଟିଏ ଏବଂ ରାଉରକେଲା ବିଷୟରେ ଆମର ଜାଣିବା ଉଚିତ। ଆମେ ବହୁତ ତଥ୍ୟ ଆଦିରୁ ପାଇଲେ। ଏବେ ଆଜି ପାଇଁ ତାହେଲେ ଏଇଠି ଆମର ଅଧ୍ୟୟନକୁ ପରିସମାପ୍ତି କରିବା। ପୁନର୍ବାର ଆଉ ଗୋଟେ ପିରିୟଡ଼ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସମସ୍ତଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ।